आय आय सप्तमी के रात थे बड़ घमंडी करे छले गौ मौगी अपना घर वाला पर। कथी के लिए घर वाला के छीन ले लिए। आई 1 हफ्ता मोरला भगल एक घर वाला के, लेकिन सुख सुख 1 हफ्ता से हम करे छिए। आय ई मौगी विधवा छे, एकरा घर वाला से सुख भोग तो हम कर रहल छी। हाँ हमरा सने दुश्मन निकल के गा, बहुते महंगा दुश्मनी एकरा पड़लेगा हमरा से दुश्मनी करके, बहुते महंगा। अभी 10वीं में एकरा घर वाला के हम मार दिली, आ तब हम हक्कल डाइन सीखली। हक्कल डाइन अब एकरा हम उखाड़ के लौली का धरती तौर में चलिए एकरा हम गाड़ देने, और तब हम उखाड़ के लौली गा। अभी किया तकरा जरे हम प्यार मोहब्बत करबै ने, प्यार मोहब्बत करबै सौतीन के घर वाला जरे। ओकरा हम अच्छा तकरा जिएबै हम। चल जाग चल उठ जा उठ हमरा जादू हाय तोरा हम कता जा देबो। हमरा घर वाली हम लगे अपना बस में रखबो, हमरा छोड़ दू। हाय तोहर घर वाली हम छियो, बुझली कि ने। उ तो विधवा बन गेलौ, आई हे कप्ता तोरा भगलो मरला बिसर जो। आय हमर सप्तमी के रात मनोकामना पूरा करबै। हम तोहर खून पी के मनोकामना पूरा करबै हम। साँझ पड़ गेले, बाहर भीतर आयल छी, जाय दिया दसाई पड़ल है। गई ठकनी के घर वाला है मर गेल गई, एकरा 7 दिन है मरला भेले या गई। मैं गई डाइन है गई एकरा देखी गई उखाड़ का खेलबै है कि की करे है गई मैं गई सेहा देखी गई। बापरो आय सप्तमी के रात तोहर खून पी के और शक्तिशाली हम हेबै, शक्तिशाली बनबै। कोनो धोछिया के देखबै तम ठाढ़े चिबा देबै, ककरो सिया बेटा के देखबै तम नजर से एकरा हम गिरा देबै। ओहन शक्तिशाली हम बनेला चाहे छियै। अभी तोरा से मनोकामना पूरा हेतै हमरा, एहन शक्तिशाली हम बनबै जे नजर से हम देखू, जे गाछ के हम देखू से गाछ हमरा से सूख जाए। रात हम गाछ हाँकू, एहन शक्तिशाली हम तोरा से हो। सप्तमी के रात रे तोरा हम अपन खून पी के, तोहर खून पी के अपन प्यास बुझाब आ शक्तिशाली बनब। गाछ हाँकब रात के। शक्तिशाली हम हेबै, शक्तिशाली। सप्तमी के रात में हम आबै छियै काले खेल के, तब तोहर प्राण लेबौ, शक्तिशाली बनबै, शक्तिशाली। तब तक हम खेल के आबै छियै, तब तक जा, आ तब तोहर प्राण लेबौ हम। हम जान लेबौ।
डैनिया के अथी केलही ग तू डैनिया के तोरा नीक रहे तो तोरा बेटा के हम चिबा लेबो हम जानलियो न तू के छलही ग हम देखलियो नहीं ना हम नहीं नहीं हमर मनोकामना पूरा नहीं हेतै है तोरा हम तू एक डैनिया के तू अथी केलही सतमी रात में तोरा हम बेटा के हम चिबा के हम खा लेबो